डायबिटीस म्हणजे कितें तातूंत तुमी आमकां दोनूय सांगात. टायप ए म्हणजे कितें, टायप 1, 2, टायप 2 हें तर मातशें विस्कटून सांगात. सर सोप्या भाशेन सांगपाचें म्हळें जाल्यार डायबिटीज एक अशी कंडिशन जातून बॉडीची ब्लड शुगर लेवल वाडूंक लागता. तर आमच्या बॉडीन एक पँक्रियास म्हणून ऑर्गन असता जो इन्सुलीन वो हॉर्मोन सिक्रीट करता. आता इन्सुलिनाचें काम कितें, तर जी आमची बॉडीन आमी ग्लुकोज ऑर शुगर घेतात ऑर बॉडीन जी शुगर तयार जाता ती शुगर आपापल्या अवयवा पर्यंत पावपाक जाय ज्या जाग्यार ती युटिलायज जाता. तर मसल आसा, फॅट आसा, ब्रेन आसा, तर त्या एरियेनी ती मसल शुगर पावोवपाचें काम हें इन्सुलिनाचें. आतां इन्सुलीन जेन्ना लेवल कमी जाता, चड जाता ऑर काम करिना तेन्ना ताका शुगराचें लेवल वाडूंक लागता बॉडीन, ताका आमी डायबिटीज म्हणटात. सो ब्रॉडली वी कॅन डायबिटीज हॅज मेनी टायप्स, बट आमकां जे डेली प्रॅक्टिसीन दिसतात ते मेनली 2 टायप्स ऑफ डायबिटीज असतात, टायप 1 डायबिटीज आणि टायप 2 डायबिटीज. टायप 1 डायबिटीज हे नॉर्मली ल्हान भुरग्यांमध्ये दिसता किंवा यंग अडल्ट्सांमध्ये दिसता. तर टायप 1 डायबिटीसाचें कारण कितें काय म्हळ्यार तांच्या बॉडीन इन्सुलीन हॉर्मोन नासताच. एक तर तो बॉडीन कमी तयार जाता, पँक्रियास इन्सुलीन तयार करिनात, किंवा तांच्या बॉडीन ऑटो अँटीबॉडीज म्हणून असतात जे इन्सुलीन तयार केल्ले डिस्ट्रॉय करतात. सो टायप 1 डायबिटीज जे भुरग्यांमध्ये जाता किंवा यंग एडल्ट्सांमध्ये जाता, द ओनली ट्रीटमेंट फॉर टायप 1 डायबिटीज इज टू गिव्ह एक्सटर्नल इन्सुलीन. तांकां केन्ना दिसांतल्यान 3दा किंवा 4दा इन्सुलीन सप्लिमेंट जाय पडटात. देर इज नो अदर ट्रीटमेंट फॉर टायप 1 डायबिटीज. पण चडान चड जे आमकां पेशंट दिसतात, ऑलमोस्ट 90 to 95% आमचे पेशंट जे असतात ते टायप 2 डायबिटीजान असतात. आता टायप 2 डायबिटीजान एक तर इन्सुलिनाचे लेवल कमी जाता, किंवा दुसरी एक गजाल जाता म्हळ्यार इन्सुलीन रेजिस्टन्स. आता ज्यांची एज जाता वता म्हणजे मोर दॅन 60 इयर्स 70 इयर्स अशे पेशंटां मदीं जे बीटा सेल्स म्हणून असतात पँक्रियाचे, तांचें काम हळू कमी जाता वया प्रमाणे. सो जशें तांचें काम कमी जाता त्या प्रमाणे बॉडीन इन्सुलीन तयार जावपाचें लेवलूय कमी जाता. सो दे हॅव लोअर लेवल्स ऑफ इन्सुलीन, तांच्यामुळे तांची ब्लड शुगर वाडूंक लागता. सो दिस इज वन टायप ऑफ टायप 2. टायप 2 दुसरें म्हणजे विच इज मोर एंड more common nowadays and which is seen in younger adults, लहान भुरग्यांमध्ये सुद्धा दिसता, is type 2 which is insulin resistance. आता insulin resistance म्हणजे कितें, ह्या लोकांमध्ये इन्सुलिन हॉर्मोन नॉर्मल लेवलान असता किंवा तो हायर लेवलान असता कंपेर्ड टू नॉर्मल, बट दॅट इन्सुलिन इज नॉट ॲक्टिंग. इन्सुलिन जरी बॉडीन असले, इट इज नॉट एबल टू डू इट्स ॲक्टिव्हिटी, सो इट इज नॉट एबल टू सेंड ग्लुकोज टू वेर एवर इट इज सपोज टू गो. सो अशा पेशंटांमध्ये इन्सुलिन ग्लुकोज लेवल्स वाढूंक शकतात बिकॉज ऑफ इन्सुलिन रेजिस्टन्स. आता मेन कारण ज्याच्यामुळे डायबिटीज जगान वाढूंक लागला आणि इन्सुलिन रेजिस्टन्स वाढूंक लागला इज बिकॉज ऑफ युअर बॉडी फॅट कॉम्पोजिशन. आजकाल ओबेसिटी वाडटा, डिक्रीज ॲक्टिव्हिटी, डायटरी चेंजीस, लायफस्टायल चेंजीस आसात, स्ट्रेस वाडत आसा. ऑल ऑफ दीज कॉन्ट्रिब्यूट टू इन्क्रीज फॅट डिपोजिशन इन द बॉडी, स्पेशली इन द लिव्हर. जितले बॉडीतले फॅट कॉम्पोजिशन वाढूंक लागता तितली बॉडी फेसेस इन्सुलिन रेजिस्टन्स. सो द मेन ट्रीटमेंट फॉर दिस इन्सुलिन रेजिस्टन्स इज वेट लॉस, डायट मॅनेजमेंट, लायफस्टाईल चेंजेस, एक्सरसाइज, अँड सेकंडरी ट्रीटमेंट इज मेडिकेशन.